হ্যাঁ হোটেল কেমন নিয়ে আছে না নিজে থেকে দেখা আগে বসুন না আরে সব আগে না আগে না একটা দেখু থাকা না কাল কাল যাইতে দেখি টাকাটা আপনি না তো টাকা পরে বিষয় টাকা কাল কাল soal saktawa engkai oro har khikla jak ba gari ni খুব অসুবিধা ka জনগণের বা দুর্ভোগ ni tongka awan bagino o lamano tar tar khanyan bagai chun সরকারনা no koi taka je tini o pwd tongnai rong no bo o samno je tar tar khanya o road চলাচল kaham kai khanyan bagai ang jotono thani koi ta o mo bufru rogo kalai gari bufru kalai khemo gari kalai mane engkai soal saktawa so tini phungota na na mia sari go mia horo o thaini bumo jagan bumo o master para ana sikoloni am tole gaw sobata ni khoro ni bla na ni orone nang getabo lama to hamiawo tam saklanya mujung government ba প্রশাসন ni thani o প্রশাসন thani omno tar tar khlai ra kagaba মানে জনগণের বাকি সুবিধা থেংনে চাইতে কো আবন বাগান যতন আহ্বান খাই যাওয়ার নিতে এলাকা বাসির নব মার মার মানে খাই নাই চাপ খাই নাই ও সামনে পেরত তরে বেরে খাই নাই বাকি হাইতে কো ngeni ni sinu mung kisa ও আন বং শুনিল দে বলমা amba হ্যাঁ হোটেল কেমন নিয়ে আছে না নিজে থেকে দেখা আগে বসুন না আরে সব আগে না একটা দেখু থাকা না কাল কাল যাইতে দেখি টাকাটা আপনি না তো টাকা পরে বিষয় টাকা কাল কাল
সোয়া 7টাও হুম ओमफ्राय आरो हारा खिखलाय जागबा गारिनि खुब असुबिदा अंखा जनगणनिबो दुर्भोग दंखा आगन बागिनो अ लामानो तार खालायनायनि बागै जों सरकारनो नकय थाखा जे जोंनि अ पिडब्लिउ दंनाय दंनो बो अ सामनो जेमन तार खालायनाय अ रुट चलाचल गाहाम खालायनायनि बागै आं जतन नोंथांनि कयता बुसु मो बुफुर रग कालाय गारि बुफुर कालाय खेमो गारि खालाय माने ओंखाय सोआ 7टाও सो तिनि फुंगटा ना ना मे सारिगो मिया हर ओ थाइनि बुङो जागोन बुङो ओ मास्टार पारा आदारसि कलनि आमतली गाव सबाता नो केवरनि बले ना नि अरने नांगो गेताबो लामा तो हामियावो ताम साख्लायनाय मुजुं गभर्नमेन्ट बा प्रशासननि थानि अ प्रशासन थानि हमनो तारतारि खालाय राखा गबा माने जनगणनि बागै सुबिदा थेंने ते आइताको आबन बागान जतन आबन खालाय जावरनि एलाका बासिरनो बो मार माने खालायनाय साब खालायनाय अ तरे खालायनाय बागै आइताको ngeni ni sini mung kisa अ आन बुं सुनिल दे बोरमा amba হ্যাঁ হোটেল কেমন নিয়ে আছে না নিজে থেকে দেখা আগে বসুন না আরে সব আইলে না একটু থাকা না কাল কামে যাই